जाके अजवे चुका कोनो पतो चाहे कोनो लड़की के खैर भाभियों साथ चाहे जे भी इतना माई बहन बैठल बन जाए सबके साथ ही भइल हो चाहे नहीं हो भइल, लेकिन की घर में कहली लोग जब एगो लड़की के पेट में लड़का रहेला त कमर और माथा पिराइबे करेला। तो जब वो अपना सास से कहत रही कि हमार कमर पिराता तो सास का जवाब देते है। देखिए एगो सास और पतो के बीच के बात पतोहिया सास से कहतिया कि बथेला कपार दहिया टूटला सासू जातना बथेला कपार दहिया टूटला सासू जातना बथेला कपार दहिया टूटला सासू जातना आए है सास के रिप्लाई रहा था जाहत नवाए बहुआ बेटा लेके सुतालो केवड़िया बंद कइलू ताई ना जाहत नवाए बहुआ बेटा लेके सुतालो केवड़िया बंद कइलू ताई ना आए है ताई ना हमके काहे ना बोलो पतोहिया कहतिया ओह दिनवाए सासू हंसत रतिया गाइले हंसत रतिया गाइले